हेलो माय डियर्स, तव्हां ॾिसी रहिया आहियो टेक्निकल गाइड चैनल लालचंद सोलंकी। अॼु के असांजे लेसन में असां पर्सनलाइजेशन जो ज़िक्र कंदासूं। सभ खां पहिरीं असां पर्सनलाइजेशन की कंट्रोल पैनल की मदद सां खोलणु सिखंदासूं। ये असांजो डेस्कटॉप कंट्रोल पैनल अथई। हिन ते असां डबल क्लिक कंदासूं ऐं हिते असांखे ॾिसो पर्सनलाइजेशन जो आइकॉन शो पियो करे। हिते असां हिकिड़ो क्लिक कंदासूं त ॾिसो असां वटि पर्सनलाइजेशन जी जेका विंडो आहे उहा अपीयर थियल नज़र अचे थी। उनखां पोइ जेको आसान ऐं बहितर तरीक़ो आहे उहो आहे डेस्कटॉप जी मदद सां खोलणु। दोस्तों हीउ जेको एरियो तव्हांखे नज़र अची रहियो आहे, हीउ सॼो असांजो डेस्कटॉप एरियो अथई। हिन डेस्कटॉप जे एरिए ते असां किथे बि हिकिड़ो राइट क्लिक कयूं ऐं उनखां पोइ हेठि ॾिसो तव्हांखे पर्सनलाइज लिखियलु नज़र अचे पियो। हिन ते हिकिड़ो क्लिक कयो त तव्हांजी जेका पर्सनलाइजेशन जी विंडो आहे उहा ॿिए अपीयर थियल तव्हांखे नज़र अचे थी। हिन पर्सनलाइजेशन जे अंदरि सभ खां पहिरीं असां पढ़ंदासूं चेंज डेस्कटॉप आइकॉन्स बाबति। जीअं त असांखे हिते हिकिड़ो ऑप्शन ॾिनल आहे, हिते असां हिन ते क्लिक कंदासूं त ॾिसो असां वटि डेस्कटॉप आइकॉन सेटिंग जी जेका विंडो आहे उहा अपीयर थियल नज़र अचे थी। हुनखां पोइ दोस्तों इहे सभई असांजा डेस्कटॉप आइकॉन्स अथई ऐं हिन सभिनी ते ॾिसो क्लिक लॻियल आहे, यानी इहे चेकबॉक्स थियल आहिनि त असांजा इहे आइकॉन्स ॾिसो असां वटि हिते मौजूदु आहिनि। हुनखां पोइ हिननि सभिनी खे हितां ॾिसो ऐं क्लिक हटाई हिनखे आउं सभिनी खे अनचेक कंदुसि। अनचेक करे हिते हेठि तव्हांखे ॾिसो अप्लाई जो हिकिड़ो बटन नज़र अचे पियो। इन अप्लाई जे बटन ते तव्हां हिकिड़ो क्लिक कयो त ॾिसो असांजा जेके बि डेस्कटॉप आइकॉन्स हितां गायब थी वेंदा आहिनि। हुनखां पोइ दोस्तों हिननि ते ॿीहर क्लिक लॻायो, यानी हिननि खे चेक कयो। चेक करण खां पोइ तव्हां ॾिसो ॿीहर अप्लाई कयो। अप्लाई करण खां पोइ ॾिसो तव्हांजी इहे वापसी हिते अची डेस्कटॉप ते ज़ाहिर थियनि था। हुनखां पोइ हेठि असां वटि ॿ ऑप्शन अचनि था, हिकिड़ो आहे चेंज आइकॉन्स जो, ॿियो आहे रीस्टोर डिफॉल्ट जो। इहे ॿ असां वटि ऑप्शन अथई। हाणे हिननि जे कमु बाबति सां ॻाल्हि ॿोल कयूं था। सभ खां पहिरीं त ॾिसो असां वटि इहे सभई आइकॉन्स अची वञनि था। इन आइकॉन्स जी असां शक्ल खे बि चेंज करे सघूं था। हिते हिकु कंप्यूटर आहे, कंप्यूटर जी शक्ल खे चेंज करणु चाहींदुसि। हिन ते हिकिड़ो सिलेक्ट कंदुसि। सिलेक्ट करण खां पोइ हितां चेंज आइकॉन ते वञी हिकिड़ो क्लिक कंदुसि। क्लिक करण खां पोइ ॾिसो हिते तव्हां वटि समय जेके इहे शक्ल्स आहिनि उन्हनि जूं अचनि थियूं त हितां तव्हां का बि शक्ल खे हिकिड़ी सेलेक्ट करे, जीअं त मूंखे कंप्यूटर जी शक्ल हीअ रखणी आहे, मूं हिते क्लिक कयो ऐं इनखे सेलेक्ट करण खां पोइ ऐं हितां ॾिसो ओके जो बटन आहे, ओके जे बटन ते अची हिकिड़ो क्लिक कंदुसि ऐं अप्लाई कंदुसि त ॾिसो माइक जेको कंप्यूटर जी शक्ल आहे उहो हितां बि चेंज थी वञे थी ऐं असांजे डेस्कटॉप तां बि ॾिसो चेंज थी वञे थी। हुनखां पोइ दोस्तों अचूं था रीस्टोर डिफॉल्ट ते। हीअ असां रीस्टोर डिफॉल्ट ते। रीस्टोर डिफॉल्ट जो कमु हूंदो आहे कि तव्हां जेका माई कंप्यूटर जी पहिरीं शक्ल हुई उनखे वापसी आणे सघो था। जीअं तव्हां कंप्यूटर ते हिकिड़ो क्लिक कयो ऐं रीस्टोर डिफॉल्ट ते क्लिक कयो त ॾिसो हितां तव्हांजी कंप्यूटर जी शक्ल चेंज थी वई आहे, पर असांजे डेस्कटॉप ते अञा ताईं चेंज कोन थी आहे। हिन जो सबबु इहो आहे त अञा ताईं असां हिनखे अप्लाई कोन कयो आहे। जॾहिं असां अप्लाई कंदासूं त ॾिसो असांजे हिन डेस्कटॉप तां बि कंप्यूटर जी शक्ल चेंज थी वेंदी आहे। हुनखां पोइ असां वटि रिसाइकल बिन जा ॿ क़िस्म ते, हिकिड़ो रिसाइकल बिन फुल आहे, ॿियो रिसाइकल बिन एम्प्टी आहे। हाणे असां हिन बाबति ॻाल्हि ॿोल कयूं था। रिसाइकल बिन जेको फुल जी शक्ल असां हितां चेंज कंदासूं, हीअ चेंज आइकॉन ते वेंदासूं ऐं हितां असां हीअ जेको शक्ल पई आहे डस्टबिन वारी, हिन शक्ल खे असां हितां सिलेक्ट कंदासूं ऐं ओके करे अप्लाई कंदासीं। ॾिसो हीअ फुल रिसाइकल बिन जी शक्ल हितां बि तव्हांजी चेंज थी आहे। असांजे हिन डेस्कटॉप जे एरिए ते तव्हां ॾिसी सघो था कि असां जो रिसाइकल बिन आहे हुनजी शक्ल बिल्कुलु हिन भरियल रिसाइकल बिन वांगुरु थी वई आहे। हाणे असां एम्प्टी रिसाइकल बिन जी शक्ल खे असां हितां चेंज कंदासूं। चेंज आइकॉन ते क्लिक, उनखां पोइ असां हीअ जेको शक्ल पई आहे एम्प्टी रिसाइकल बिन जी हीअ शक्ल असां रखंदासीं। हितां हिन ते क्लिक करी ओके कंदासूं, अप्लाई कंदासीं। ॾिसो रिसाइकल बिन जी शक्ल हितां बि चेंज थी वई आहे। हाणे असांखे हीअ जेका शक्ल आहे हिनजी इहा रखणी आहे त असां जेको हीअ डेस्कटॉप असांजो रिसाइकल बिन पियो आहे हिन खे असां डबल क्लिक करे खोलंदासूं ऐं हिन में ही जेके बि असांजो मवादु पियो आहे हिन सभिनी खे असां हितां डिलीट कंदासूं। हिन ते ॾिसो आउं सभिनी खे ऑल सिलेक्ट कंदुसि। ऑल सिलेक्ट करण खां पोइ हिते आउं राइट क्लिक कंदुसि या पंहिंजे कीबोर्ड तां डिलीट जो बटन प्रेस कंदुसि। हिते ॾिसो तव्हांखे डिलीट नज़र अचे पियो। हिन डिलीट जो बटन ते अची हिकिड़ो क्लिक कयो ऐं यस कयो त तव्हांजो ॾिसो जेको बि मवादु हो रिसाइकल बिन मां जॾहिं डिलीट थी वियो त तव्हांजो रिसाइकल बिन कहिड़ो थी वियो, एम्प्टी रिसाइकल बिन वांगुरु थी वियो, जहिड़ो थी वियो। उमेद आहे त अॼोको लेसन तव्हांखे चङो समझ आयो हूंदो। मिलूं था अॻी क्लासनि में। अल्लाह हाफ़िज़।